अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखन। राजा साहेब गुरु भाई बहना बहुत महादेव के प्रिय भक्त हलखन, बहुत बड़ा प्रिय भक्त। राजा रानी दोनों मंदिर में जा हलखन और महादेव के पूजा करलखन, जल ढारलखन, फूल भांग धथुरा अक्षत नैवेद्य चढ़ावा हलखन, धूप अगरबत्ती देखावा हलखन गुरु भाई बहना। और तब महादेव से दया चर्चा नमन करके महादेव से विनती करके तब घर आवा हलखन। गुरु भाई बहना महादेव के दूगो वचन राजा साहेब के जो बोल ले हलखन, तब हुनका के संतुष्टि मन में लगल क्या महादेव से बात कैली दूगो हम। गुरु भाई बहना राजा साहेब के 5-6 साल शादी के बीत गेल हल। राजा साहेब के एको गो न लड़का न लड़की होल हल, एको संतान ना हले। गुरु भाई बहना राजा साहेब रानी बहुत मन छोटा करके रहा हलखन। कहा हलखन की देखा तो महादेव के कितना हम पूजा कर रही, जे महादेव हमरा के एको गो ई धान भोगे वाला ना रहे दिलखन हा, अदी जो बेटियों हो जात हल ता कितना ही अच्छा के बात हले, हमरा बुढ़ापा के समय निमाहे वाला तो हो जात हल ना, जे हुनखा के लगा ले। गुरु भाई बहना राजा रानी एक दिन चल गलखन बगीचा में अपना, बगीचा में जाके बैठलखन गुरु भाई बहना। जब बैठलखन हाँ तब देखा खन की पेड़ में खाली फल फार के और लटकल है। राजा रानी बतिया रहलखन हाँ कि देखा तो राजा साहेब इतना पेड़वा में फल लग गए हा कि ला डढ़िया टूट के गिर जीती। देखा तो राजा साहेब कहलखन गुरु भाई बहना कि हाँ रानी इतना फल है कि कुछ कहे के ना है, लगे कि डर टूट के गिर जात। जे रानी कहा अखन गुरु भाई बहना की देखा राजा साहेब पेड़ में इतना फर है, हमरा के महादेव एको संतान ना दिलखान, ना बेटा दे दिलखान ना बेटी दिलखान, एको गो रहत हल राजा साहेब तो हमरा बुढ़ापा के निमाहे वाला तो हो जात हल ना, हमरा एको गो कुछ महादेव दे देत तो बहुत खुशी के बात हले राजा साहेब, बेटियों रह जात हल तैयो। कहलखन कि का करूं रानी, इतना तो तोहरा के चारों कोना देखा दिलियो, डॉक्टर वैद्य हकीम साधु से सब से देखा दिलियो, तब होबे नहीं करा को रानी त का करियो, 5 साल से बैठल ही रानी कि तोहरा के इलाज करावल करही, सगरो तोहरा के चारों कोना देखा दिलियो रानी, तो अब ना होबा को ता कोई चूक कैली होत तब आइए ना हमरा एको गो कुछ न बेटा है न बेटी है। जे बगीचा में बैठ के दोनों प्राणी राजा रानी दीदी बतिया रहल खन हा, महादेव साधु के रूप धर के वही राह से जा रहल खन हा। जे बोला हखन की बाबा की आई बेटी आई राजा साहेब का दोनों मिल के बतिया रहला हा। कहलखन की बाबा हम देखा महादेव के पूजा कर रही, गर जल ढारे ना खाही, महादेव की दूगो के जो खिस्सा कर लेही बात कर लेही, तब हमरा के लगे है कि महादेव से बात कैले ही, अजय महादेव हमरा एक नजर ना देखलखन हा, ना एगो बेटा हो बाबा ना एगो बेटी हो, देखू बाबा कितना ई पेड़ पौधा हका, पेड़ में कितना फल लटकल है बाबा कि लगा कि डर टूट के गिर जीती। जे कहलखन बाबा से राजा साहेब की बाबा इलाज हम सगरो करा देली है, डॉक्टर वैद्य हकीम साधु भगत सब से देखा देली है, लेकिन हम हार गेली है बाबा। इतना बात सुन के बाबा अब पतरा निकाल के देखे लगलखन, देखते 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 गुरु भाई बहना देखलखन जे बाबा की आँख से लोर गंगा जमुना बहे लगल। ये राजा साहेब बोला अखन की आई बाबा काहे लगी तू रोवे लगला इतना जोर से कि तोहरा से लगे कि आँख से गंगा जमुना बह गल खान। कहलखन कि बाबा की ए राजा साहेब बेटा, यही ला हमरा के आँख से आंसू बह गलो, गंगा जमुना बह गलो कि तोहरा के संतान एगो बेटा लिखल हो। लेकिन तब राजा साहेब बोला खन कि तब बाबा, लेकिन बोला कहलखन कि का बोलियो बेटा, तोहरा के बेटा बहुत सुंदर राजकुमार नियन होतो, लेकिन होला के बाद 7वां दिन तोहरा के मृत्यु हो जितो। जे कहलखन। रानी कहलखन कि ना बाबा, गोड़ पर रही, हम पति के साथ रहम, जितना दिन जीतबत रहम बाबा उतने दिन सुहाग तो हमरा रहत बाबा, हमरा के बेटा हो जात और 7वें दिन हमरा के पति जी गुजर जिथन तो हमर तो मुटुक उतर जात, हमर सुहामन चल जात, हमरा मांग उदास हो जात बाबा। जे कहलखन। राजा साहेब कहलखन कि बोला बाबा की बात है, कैसे होती जी हमरा समझा दा। कहलखन कि बेटा तू के एगो लड़का राजकुमार बहुत सुंदर हो जितो, लेकिन होला के बाद 7वां दिन तोहरा के मृत्यु हो जितो, मर जीवा। कहलखन रानी की ना। कहलखन की हो तय सुगानमा खेलैबे हम लालानमा से हमारे ना आगो जी मंगया हो तय सोना साना हमारे ना गुरु जी हो तय मंगिया सोना साना हमारे ना। इतना बात रानी कहलखन की हो जात सुगनमा खेला लेम ललनमा आ हमरा के मांग सोना सुन हो जात गुरुजी, हमरा पतिया जी के रहे दा, हम नाव संतान खोजही। जे कहलखन गुरु भाई बहना। राजा साहेब समझावे लगलखन कि सोना रानी काहे लगी तू ऐसा बात बोला हा का कि हमरा के पतिया जी रहे दा। अरे निपुत्र तो ना कहले बा कि निर्वंश राजा साहेब मरल खान। लोग का कहत, सब कोई कहत कि अरे राजा साहेब के एगो बेटा होले हल, लेकिन राजा साहेब पुतगर हलखन मर गेलखन। त रानी आगे पाछे तो मरने न हको, लेकिन रानी होवे दा एगो बेटा हो जत रानी, तब हमरा के कितना खुशियाली वाला बात है कि राजा साहेब निर्वंश तो नहीं न हलखान, मर गेलखान राजा साहेब। राजा साहेब मर गेलखन, लेकिन राजा साहेब के एगो तो संतान तो हकाय। जे कहलखन। रानी गुरु भाई बहना बहुत हिम्मत धर के बहुत हिम्मत धलखन कि अब राजा साहेब समझावा हखान तब हम बात समझ जाही। जे रानी समझलखन गुरु भाई बहना, समझ के रानी के मन में खुशियाली ना हो गुरु भाई बहना। राजा साहेब कहलखन कि बोला बाबा हमरा के संतान हो जा जे ठीक है, एगो बेटा कहा बाबा त का हो जिते, मर जम त मर जम, हम तो निपुत्र ना ना कहम बाबा, आशीर्वाद दे दा बाबा। पत्रा में जब लिखा ली बाबा त हो जाता ठीक बात है। गुरु भाई बहना साधु बाबा 2 गो पुरिया बनेलखान आ 2 पुरिया देलखान आ कहलखन गुरु भाई बहना की ला बेटा एगो राजा खा लिया एगो रानी खा लिया। राजा रानी दोनों पुरिया अपन अपन उठेलखन गुरु भाई बहना आ चल गलखन घर। चल गलखन गुरु भाई बहना ता रात के समय में सुते लगलखन त एक पुरिया भभूतिया खा लेलखन राजा साहेब आ एक पुरिया रानी खा के अपना पलंग पर दोनों सुत गलखन। जब सुत गलखन गुरु भाई बहना ता कुछ दिन के बाद रानी के मन में लगल कि हम गर्भवती ही। जे लगल गुरु भाई बहना उनका बुझाल कि हम गर्भवती ही। राजा साहेब के कहे गलखन कि राजा साहेब हम गर्भवती ही हो। राजा साहेब तो बेचारा बहुत खुशी आनंद हो गलखन गुरु भाई बहना, बहुत खुशी हो गलखन। लेकिन रानी बेचारी आधा मन से खुशी हो गलखन। गर्भवती हम हूँ लेकिन 8 महीना हम हमरा के सुहाग रहत। खुशी रानी ना होलखन दिल से गुरु भाई बहना कि हमरा के बेटा हो जात। बेचारी रानी दिन गिनते रखन गुरु भाई बहना कि 8 महीना हमरा के राजा साहेब बचथान, 7 महीना बचथान, 6 महीना बचथान, दिन गिनते गिनते रखन गुरु भाई बहना। गिनते गिनते रानी के 9वां महीना 9 दिन 10 घंटा में एगो बहुत सुंदर राजकुमार बेटा रानी के होल, जे राजा साहेब बहुत खुशियाली कैल खान आ खूब मार मिठाई बटल खान कचहरी में और दुहारी पर अपना बधाइया लुटेल खान गुरु भाई बहना। अब 7 दिन होल तब रानी कचहरी में जाके राजा साहेब के चेहरा भी लेल खान, कहलखन कि राजा साहेब तो बहुत खुशी हो गलखन गुरु भाई बहना कि रानी हमरा के एगो बेटा हो गलो। लेकिन कोई राजा साहेब के ना जाना हले गांव में गुरु भाई बहना, कोई प्रजा ना जाना हलखन कि ऐसे ऐसे बात है कि राजा साहेब के बेटा के होते या 7 दिन के बाद राजा साहेब के मृत्यु हो जीती, मर जीथन, कोई न जाना हलखन। तब राजा साहेब एक दिन पहले का कहलखन गुरु भाई बहना की गांव में जाके बोललखन कि सुनते जा सबके हम कहियो हमरा के तो एक लड़का होल हा, आदि जो शायद संजोग हम मर जाऊं तो हमरा के रानी के कैसे रखवा, कैसे रानी रहत और कैसे हमरा के राजकुमार बेटा रहत। कुल प्रजा कहलखन गुरु भाई बहना की और मंत्री की राजा साहेब ऐसा बात होना नहीं चाहिए, ऐसा बात होना नहीं चाहिए, लेकिन यदि जो हो जैते तो रानी जे रानिये रजिथन और राजकुमार रहथन जे जवान होतन ता सिंहासन पर बैठथन, राज हुनके चलते, जे कहलखन गुरु भाई बहना। रानी तो 7वां दिन जाके कचहरी में गुरु भाई बहना कहलखन कि राजा साहेब जरी बरस करला, जरी स्नान करला, जरी एक कप चाय पिला राजा साहेब, जरी नाश्ता करला राजा साहेब, जरी भोजन करला कुछ। राजा साहेब गुरु भाई बहना बरस कैल खान, कुल्ली कैल खान और चाय पिल खान और नाश्ता कैल खान और भोजन करके और रानी से बतियाई थी गुरु भाई बहना। राजा साहेब देहांत हो गल खान, देहांत हो गल खान था सबसे गांव में हाहाकार बीत गली गुरु भाई बहना कि राजा साहेब तो के देहांत हो गल खान, राजा साहेब के एक बेटा होला और 7 दिन होला और राजा साहेब तो मर गल खान। जे अब रानी का कहल कराखन गुरु भाई बहना की ओ ये लय सुगाना खेलेबे हम लाला नामा से मांगे हमरना, ओ जे होलै सोना साना से मांगे हमरना, ओ जे होई गेलै उदासा से ती मांगे हमरना, ओ जे गेलै सोलहो सिंगारवा से मांगे हमरना। गुरु भाई बहना रानी बोलल कराखन कि होई गेल सुगनमा खेलाम हम लालानमा से मांगिया हमरना, उ जे होई गेलै सोना शान से मांगिया हमरना, जे होई गेलै सोलहो सिंगरवा उ दसवा से मांगिया हमरना। गुरु भाई बहना पति पति कहला हखन गुरु भाई बहना, बेटा कितनो ज्ञान वाला बेटा रहा खान त पति इतना आराम ना दे हखन गुरु भाई बहना, पति कितनो कुपत रहा खान त पति हखन जे पति हखन गुरु भाई बहना। अब रानी बेचारी तो लोट लोट के रोवे लगलखन गुरु भाई बहना, रोवे लगलखन गुरु भाई बहना। त राजा साहेब के तो शमशान घाट ले गेलखन त कहलखन कि हो ये ले सुगानमा खेलेबे हम लालानमा से राजा साहेब ना, ओ जे जयथन सामा सानामा से राजा साहेब ना, ओ जे जयथिन सामा सानामा से राजा साहेब ना। गुरु भाई बहना रानी बेचारी तड़प तड़प के रोवे लगल खान आ कहलखन का कि हो गेल सुगनमा खेलाम हम लालानमा से राजा साहेब ना, उ जे जयथन सामा सानमा से राजा साहेब ना। गुरु भाई बहना राजा साहेब ला चंदन के लकड़ी कटाल और देवदार दे से जलावल गलखान। अब राजा साहेब के तो मृत्यु हो गल गुरु भाई बहना, राजा साहेब खुशिये से रहल खान। रानी बेचारी आधा मन छोटा कर कर के अब बेटा के तेल लगावे के मिनटे मिनट 2 घंटा 4 घंटा ना होवे देखन राजा साहेब रानी गुरु भाई बहना बेटा ला के कि बेटा के हम जरी 2 घंटा 4 घंटा होवे देही तब तेल लगाम। मिनटे मिनट तेल लगा के लगे रानी के कि जितना जल्दी हमर बेटा जवान हो जाके कि हमरा के दुख बिरान हो जाके। गुरु भाई बहना जरी सुन राजकुमार के मुंह सुखे ना देखन, मिनटे मिनट हुनका के दूध पिला खान कि बाबू हमर के मुँहमा सूख जात। गुरु भाई बहना बेटा के राजकुमार के पोसते पोसते 12 साल उम्र धीरे धीरे हो गल गुरु भाई बहना। अब रानी के लग गल गुरु भाई बहना की देखा हम बेटा के राजकुमार है जेकरा के छोटगी में हम शादी विवाह कर देम तो हमरा के 2 गो रोटी बना के देत। हम तो बहुत तकलीफ कैली है, दुख कैली है, तो हमरा के पुथू आबता सुखी देत। जे लगल गुरु भाई बहना। अब तो का कैलखन गुरु भाई बहना की गांव में सबसे कहे लगलखन कि सुना हम शादी करम बेटा के राजकुमार के। अरे बढ़िया कन्या जिनका परिवार में रहतो जी हमरा से करवाई है हमार बेटा के। गुरु भाई बहना बतुहार आना आवे जाए लगल गुरु भाई बहना। ऐते ऐते राजकुमार के शादी पक्का हो गेल, सही हो गेल। बियाह के बढ़िया से दिन तारीख बैठा के सगुन निकलवा के बढ़िया से शादी राजकुमार के कर दिलखन रानी। रानी शादी कर दिलखन गुरु भाई बहना ता शादी कर लेलखन। तब रानी के पुथू घर एलखन राजकुमार के औरत। धीरे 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 समय बीतते रहल और बेचारी रानी महादेव से विनती कर रहलखन कि हे महादेव, ई ना महादेव की हमरा के बेटा ना देहला आ देला महादेव ता दुख दे देला। हमर पुतहू के मांग भरल रहे आ कोख भी भरल रहे। महादेव तोहर हम विनती कर रही हो। गुरु भाई बहना पुतहू धीरे धीरे रहते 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 बेटा पुतहू रहल खान। हुनका के 2 लड़का होल, 2 लड़का हो गेल गुरु भाई बहना। एगो 3 साल के गुरु भाई बहना, एगो 2 साल के बेटा। अब रानी के पुतहू का कहे लगल खन की ए जी अजी गांव छोड़ के हम सब चला, हमरा पता लागलो है ना जी कि तोहरा 7 दिन तोहरा होला होलो हा, तोहरा के पिताजी देहांत कर गेल खन हा, मर गेल खन तोहर पिताजी। तब तोहर माई डाइन है खून, अरे तोहरो के खा जिथन हमरा के बेटबो के खा जिथन। ई गांव में ना रहा हमनी कोई शहर चला। गुरु भाई बहना राजा साहेब के बेटा के मन में औरत के बात पर रह के गुरु भाई बहना का कैलखन की खेती जोती कुछ बेच दिलखन और बेच के अटैची में एक अटैची पैसा रख लेलखन और रख के जाय लगलखन। जे कहलखन माई हुनकर रानी की बेटा तू कहाँ जहाँ बेटा, हमरो के लेल चल बेटा, बहुत दुख से तोहरा के पोसली है बेटा। कहलखन की अरे अभागिन माई, अरे तू इतना अभागिन हला कि कुछ कहे के ना। अरे हम जन्म लेली और 7 दिन के बाद हमर पिताजी देहांत कर गेलखन। अरे अभागिन तू नहा कहाँ जाइबा, हमरो खा जीबा, हमरा के बेटबो के खा जीबा। कहलखन बेटा ई बात ना बोला बेटा, हमरा लेल चला जहाँ जीवा जहाँ, कैसे हमरा हम बेटा। 1 महीना के हमरा देह में रहला हल कोखी में, तो हमर मन छोटा होते रहा हल कि राजा साहेब मर जिथन। दिन गिनते रहा हली बेटा कि 8 महीना बचथन, 7 महीना बचथन, 6 महीना बचथन। और 9वां महीना 9 दिन में हमरा के 10 घंटा में तू जन्म लेला बेटा। तो हमर मन उदास हले कि हमरा के राजा साहेब मर जिथन। तो बेटा तू 7 दिन होला होला ता हम राजा साहेब से बतियैली, मन उदास करके बेटा लेल चला बेटा तोहरा के और तीबा के हम साड़ी खींच देम, तेल लगा देम बेटा तोहरा और तीबा के, पोतवन के कपड़ा खींच देम, भोजन बना के देम, पुथू के तेल लगाम बेटा। गुरु भाई बहना धक्का माल खान बेटा लाती से ढकेल दिलखान आ कहलखन क्या भागिन कहाँ जाए में तू, हमरा के पिताजी के खा गेना 7 दिन में हम जन्म ले ली है आ खा गेने हा तू। जे कहलखन गुरु भाई बहना। अब गुरु जी से विनती करे लगलखन। कि हमारा के आज गुरुजी होइले सुगाना मा खेले हमें ना आ गुरुजी हम हो लाला नमा खेले कैली ना। बाबुआ के आज गुरुजी पोखिया सैताली से कोई के ना हम कहबो जे कैली से कोई के ना। हमारा के आज गुरुजी होइले सुगाना माँ से गोदिया में ना हमें खेललियै हमें लाला नमा से गोदिया में ना। बाबुआ के आज गुरुजी आचार्य से झकालियै से कोई नाही ना। ओ जे नाजारा लगावा है से कोई नाही ना। गुरुजी नाजारिया लगाई तैसे कोई नाही ना। मिनट मिनट आज गुरुजी दूधवा पिलैलियै से मिनट मिनट ना। आ गुरुजी तेलावा लगैलियै से बाबुआ के ना। गुरुजी तेलावा लगैलियै से मिनट मिनट ना। जेतना जाला दिया जी गुरुजी होवी तै जबाना से हमारा के ना। आ गुरुजी होई तै दुखा बिराना माँ से हमारा के ना। मिनट मिनट आज गुरुजी दूधवा पिलैलियै से बाबुआ के ना। हमर मुहामा सुखी जाई तै से बाबुआ के ना। गुरुजी मुहामा सुखी जाई तै से बाबुआ के ना। देलहु जे देलहु गुरुजी हमारो सुगाना माँ से हमारा होलै ना। गुरुजी हमारा के लाला नामा खेलाही ले लियै ना। गुरुजी हमारा के लाला नामा खेलाही ले लियै ना। गुरुजी जे हो लाला ना मारेला ता मुकाबा से ना। गुरुजी से विनती करके गुरु भाई बहना काखन की गुरुजी कन्या से काम ने आ गेल एगो साधु फकीर आ हमरा के एगो संतान बेटा कह देला आ जे बेटा ना रहल करे हे। हम मिनटे मिनट दूध पिलावा लिए मिनटे मिनट तेल लगावा हली गुरुजी। हम कोई के नजर लगावे ला बाबू कैसे झाँक ले हली देखे ना दे हली कि हमरे इतना राजा महाराजा घर है कोई आई था तो हमर बाबू के नजर लगा दे था। तो गुरुजी हमर बेटा ना ले जा रहा ला काहे लगी हमरा के कने से आके एगो साधु आशीर्वाद दे दलखान आ यहाँ पर हमरा बेटा लात से ढकेल के डाइन कमान कह के जा रहा खाना। गुरुजी विनती सुन के रानी के गुरु भाई बहना साधु के रूप धर के अच्छा लेलखन अच्छा लेलखन जे बेटा लाती से ढकेल रहा खान हा अपुतु धक्का मार रहा खाना गुरु भाई बहना। अरे अभागिन बूढ़ी अरे तोहरा के बेटा 7 दिन होला होलो अपना पति के तू खा गेला तू अपन बेटो के खा जीवा पोतो के खा जीवा। इस शहर में ना राम हम चल जाही दूसरा शहर में। गुरुजी कहलखन कि बेटा माई तोहरा के बहुत दुखी से पोसल को है ना जा बेटा तू खेत जमीन बेच के कहाँ जा रहा बेटा ना जा बेटा माई तोहरा बहुत दुख से पोसल को है। आचरा से ऐसे झाँक ले हले कोई के देखे ना दे हले कि हमर बाबू के नजर लग जात। ई राजा महाराजा के बेटा हकू हके अजे कोई के ना देखे दे हलखन ना जा बाबू माई के अपन तर्रा हा आ जा हा ता माई के भी अपन लेल जा। उथू कहा खन गुरु भाई बहना ए बाबा इतना वकीली मत छाटा अपन ज्ञान अपने पास रखा अपना परिवार के बारे में हम जानल कर रही बाबा की हमरा के सास डाइन हखन त लोग कुल हमरा कहा खन कि साते रोज होला होलो हता तोहरा के ससुर साहेब मर गलखन राजा साहेब त हमरा की पति जी के भी ये खा जीथन ना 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 हम ये एकरा के ना ले जीविता। कहलखन कि गुरु जी कहखन गुरु भाई बहना करे हो ये गेलै सुगानमा खेल के उजला लानमा से मातु जाहु ना आ बबुआ माता केर छोड़ी के से मातु जाहु ना बबुआ माता केर छोड़ी के से मातु जाहु ना। अरे नौ बारे महीनामा बाबुआ कोखिया सैताला को से तेलाबे काजरबे ना आ बाबुआ चुनारी फाटी गइलो से तेलाबे काजरबे ना। आ डाइनी जोगिनिया चलते आचारे से झाका हालो मातु जाहु ना बबुआ माता केर छोड़ी के से मातु जाहु ना। नौ बेरे महीना मामा बाबुआ तोहरा सैताला कैसे तेलाबे काजरबे ना बाबुआ चुनारी फाटी गेलो से तेलाबे काजरबे ना। बाबुआ बातीस दूधा पिलैला को से तोहरे के ना माइया के करजा बाबुआ तू ना असूला कैला कहाँ जाहू ना बबुआ माता केरी ले के तू चलाहू जाहू ना। गुरु भाई बहना गुरु जी साधु के रूप में आके बड्डी समझा रहल खाना कि बबुआ 9 महीना तोहरा के कोख से तलको आ तेल काजर से चुनरी फट गेल आ अचरा से बबुआ के झाक के रखल को आ दूध पी लेल को कि बबुआ के मुंह न सुखे, जितना जल्दी बबुआ के हम जवान कर लें। आ जे तू ऐसन बात कर रहा बाबू, तोरा माई के बदसो दूध पीला जे कर्जा असूल होलो हा, लेल जा माई के अपन जाहा ता लेके। कहलकन के बाबा अरे अपन लूर अपने पास रखिया, अरे घरेलू मैटर है, तू जा। जे कह दिलखन गुरु भाई बहना आई अपना रानी के बेटा पुथू आ पोता दोनों चारों प्राणी निकल गेलखन। निकल गेलखन ता बूढ़ी फीन कहा खन गुरु भाई बहना लाती से ढकेल दिलखन, बेटा अपुथू धक्का मार के ढकेल दिलखन। कहा खन की जुग जुग रैया बबुआ पूते तू पझैया हो से सादे खुशन बबुआ तू खुश रहिया हो से साबा दीना। जुग जुग रैया पुतहु सादो सोहागिन रहिया से गोदिया तोहर ना पुतहु सादो भरल रहा तो से गोदिया तोहर ना पुतहु गोदिया भरल रहा तो से सादो तोहर ना। गुरु भाई बहना कहल कराखन की जुग जुग रहिया बाबू दूधे नहैया पूते पझैया, पूत से तोहरा के सब दिन खुशी रहिया। बेटा के कहल कराखन गुरु भाई बहना आ पुथू के कहलखन की जुग जुग रहिया पुथू आ सदो सोहागिन रहिया सदो खुश रहिया आ तोर गोदी सब दिन भरल रहो। गुरु भाई बहना चारों प्राणी अपना चल गलखन कहाँ बम्बई शहर में। बम्बई शहर में चल गलखन गुरु भाई बहना। एगो पोता 3 साल के बूढ़ी रानी के रखन, एगो 2 साल के पोता रखन। अब ना बात मानलखन ता चल गलखन अपन बेटा पुथू पोता बम्बई शहर में। खेत हले जे माई के कहलखन कि ला हम कुछ खेत पिताजी के नाम से हको जे बेच दहियो, तोर नाम से हको खेत आ घर जे रह तू यहाँ पर डाइन कहीं की। जे कह दलखन गुरु भाई बहना। अब बेचारी रानी तो महसूस बड़ी मार के कैलखन कि आ गुरु जी कने से एगो साधु आके हमरा के आशीर्वाद दे दिला हा, हमर बेटा पुथू तो सब हमरा के छोड़ के चल गेल। अब ओकरा के कपड़ा फींचे ला कहली, बर्तन धोवे ला कहली, भोजन बनावे ला की कह देली, पुथू के तेल लगावे ला भी कह देनु, तैयो नहीं हमरा के बेटा पुथू ले गलखन। रानी बेचारी मन छोटा करके घर में महल में इतना रह गलखन। सबसे गांव में हाहाकार बीत गेल कि राजा साहेब के एगो बेटा जे होलै आ जे मैया के छोड़ के भाग गेलै बम्बई शहर, कहाँ गेलै जे कोई पता ना है। गुरु भाई बहना बम्बई शहर में फ्लाइट लेके अपन रूम लेके रहे लगल खान। बम्बई शहर में गुरु भाई बहना 4 प्राणी के घर कमैले कजैले कितना दिन समय कटतै। 10 रुपया खर्चा होवे के तब 20 रुपया, 20 रुपया के जगह पर 50 रुपया कमाना ना कजाना गुरु भाई बहना, और रोज खर्चा होना है। धीरे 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 गुरु भाई बहना समय हो गेल 12 साल। अब सब पैसा बैग में ले गलखन हल खेत बेच के, जे कुल खर्चा हो गल गुरु भाई बहना। अब रानी कहा अखन कि ए जी अब कोई काम धंधा खो जा, जे कोई काम धंधा तू खो जा हमरो के खोज दिया, हमहू कोई काम धंधा करम। किराया तो ले ले हलखन बम्बई शहर में गुरु भाई बहना, ले ले हलखन ता धीरे धीरे समय होते होते तो पैसा रहल ना, नहीं रहल गुरु भाई बहना। ता राजा साहेब काम खोजे ला चललखन ता मिलल की अरे एगो के राजा साहेब के घर तर गेलखन तो महल बढ़िया देखलखन, जे कहलखन कि यहाँ पर काम मिलेगा। कहलखन कि सुनिए यहाँ पर काम मिलेगा, 12 घंटा खड़ा रहना है, दरबानी के काम करना है, दरबानी के काम करना है, जे कहलखन गुरु भाई बहना। अब राजा साहेब के तो काम मिल गेल, दरबानी के काम करे लगल खान। अब रानी के खोजलखन काम ता हुनका के का काम मिल गल गुरु भाई बहना की झाड़ू पोछा मारेला, बर्तन मजेला। दोनों प्राणी राजा रानी करे लगल खान। राजा साहिब के बेटा राजा रानी हलखान जे अपना महल के छोड़ दिलखान, सारा संपत्ति हुनका के धाइल है और वह दरबानी वाला काम कैलखान। उ का कहा खान अपना औरत से आके कि सुना तो हमरा के दरबानी दोसर कोई से खटावा हली, हमरा के समय कैसन आ गेल कि हम दरबानी करे लगली। कहलखन ये जी तब बाल बच्चा कैसे पोसैती जी, काम धंधा ना करबै तो कैसे हो, तो चल करिया हम झाड़ू पोछा मारबै या तू अपना दरबानी के काम करिया। रानी के बेटा पुतहू कमाई जाए लगल खान, दरबानी के काम कैलखन बेटा, झाड़ू पोछा के काम कैलखन पुतहू। राजा साहेब के दू पोता हले गुरु भाई बहना तो छोड़ के काम करे तो चल जाहल खान, तब बड़ा हो गेल खान, एगो 10 साल के हो गल खान, एगो 13 साल के पोतवा हो गल खान, डेरवे पर छोड़ के चल जाहल खान। जे का कैलखन गुरु भाई बहना की छोटका पोतवा रानी के का कैलखन की अटैची खोलल खान संदूक, देखल करा खन का एगो फोटो है, उ फोटो में पूरा एड्रेस लिखल है, गांव के पूरा चौहद्दी लिखल है, एड्रेस लिखल है गुरु भाई बहना। तब कहा खन की 10 साल छोटका हलखन पोतवा, जे कहलखन बड़का से ए भैया देखन एगो फोटो है के, देखो तो मम्मी के अटैचिया में एगो फोटो हलो। कहलखन कि अरे फोटो तो लगे है कि पापा के चेहरा मिले कि लगे दादी है खान, जैसे कि हम सब खेले जाता दादी दादी सब करके बोले है, तो दादी के बारे में तो हमरा के पता ना है कैसन दादी रहा खान जे ना जाना ही, लेकिन लगे है कि दादी यहे होल खान कि पापा के काहे के चेहरवा मिले है, जे कहलखन गुरु भाई बहना। अब दोनों भाई का कहलखन कि फोटो ले ललखान और लेके निकल गलखान, बाजार चल गलखन गुरु भाई बहना। आ जाके आ दोनों भाई के उरानी एक गो गला में चैन दिलखन हल पोता के दोनों के बना के, दोनों पोता अपन चैन निकाल के बेच दिलखन। आ बेच के ओहे एड्रेस से आ टिकट कटा के चढ़ गलखन स्टेशन पर, ट्रेन पर चढ़ गलखन गुरु भाई बहना। आ पटना जाके उतर गलखन। उतरला के बाद गुरु भाई बहना अब रिक्शा वाला से पूछा खन के भैया ये एड्रेस है के ये पूरा पता है के भैया बता देवा भैया कि कहाँ पर हमरा जाना है। कोई हाँ कोई ना कहलखन गुरु भाई बहना। दुकान वाला ही जाखन ये भैया जरी देखा तो ये पूरा पता लिखल है के अब फोटो है के जे ये हमरा के धर बा भैया हमरा पता ना लगे है। एगो बे हलखन गुरु भाई बहना टेम्पू चलावे वाला हलखन जे कहलखन की रिक्शा वाला गुरु भाई बहना सबसे पूछखान, दुकानदार वाला से सबसे पूछले चलखन चलते रखन जे कोई कहलखन ना एगो गाड़ी चलावे वाला की अरे अरे वो रानी हलखन जिनके बेटवा जो बाहर चल गल हाल ओरे तो फटुआ है। अरे बाबू रुक रुक तोहरा के हम समझ गेलियो चिन्ह गेलियो धारिबू रुक। बुतरू के गाड़ी पर बैठा लखन गुरु भाई बहना। बैठा के कहलखन की ए बाबू अरे राजा साहेब के तू पोता होनी हाँ जे हम तोहरा के धारे रुक। लेलखन दोनों के गाड़ी पर बैठल खान और कहलखन कि ये उ रानी जे हलखन मसोमात हो गलखन हल। 7 दिन बेटवा होला पर राजा साहेब मर गलखन हल। उनके बेटवा है के पोतवा दोनों, बेटवा चल गया धक्का मार के ढकेल के, ओकरे ही दोनों बेटवा। अब बूढ़ी मामा के ई रानी के पोता दोनों होले। जे जाके का कैलखन गुरु भाई बहना की रानी तरखाड़ा कर दिलखन की देखा तोहरा के पोता ही है को। कहलखन कि हाँ हाँ बाप रे हमरा की पोता है। कहलखन दादी यही तोहरा के फोटो तोहरे में पिताजी नियन तोहरा के मुठान मिलल तो हम सोचनू कि हमरा के दादी है खन। गुरु भाई बहना दादी तर जाके बैठ गल खान। कहलखन कि बेटा तोहरा मम्मी पापा कहाँ गेलो? कहलखन कि खुशी हाका दादी। कहलखन कि हाँ बेटा जे हमरा कोई चीज के कमी ना हको बेटा, हमरा बेटा धक्का मार के चल गलो पुतहू तो हमरा कोई चीज के जे कमी ना हको। तब कहा खन पोता का गुरु भाई बहना अपने जे खाऊ दादी दूध भात खोराकिया से मामी हमर ना ओ जे सूखल रोटी खा खिना से मामी हमर ना ओ जे बासी भातवा खा खिना से मामी हमर ना अपने जे सुताहू दादी लाली रे पलंगवा से ताकिया लेके ना मामी सुतई हमर चाटाइया से मामी हमर ना ओ जे सुतई हमर चाटाइया से मामी हमर ना अपने जे राउ दादी सुख तू कैला से मामी हमर ना ओ जे झाड़ू पोछा मारा कै मामी हमर ना हमारे पापा जी जे करथिन दरबानी से पापा हमर ना ओ जे घरे घरे बिलाटा हथिन पापा हमर ना ओ जे घरे घरे बिलाटा हथिन पापा हमर ना। गुरु भाई बहना दादी से कहलखन कि दादी तू खुशी से रहा लना त कि हाँ बेटा। तब कहलखन कि हमरा के मम्मी दुख करल कराखन पापा हमरा के दुख करल कराखन दादी तू दूध भात खोराकी खा का आ पलंग पर तकिया लेके सुता हा आ हमरा के मम्मी कूस के चटाई पर सुतल कराखन चटाई पर आ दादी तू तो सूखे में हा। हमरा के दादी बासी रोटी बासी भात सुखल रोटी खिलवा खान जाऊन जिन खाई झाड़ू पोछा मारे जा का हमर मम्मी वही दे है जे खा के हम रह जाही आ मम्मी भी रह जा खान आ पापा हमरा घरे घर दरबानी के लिए चला खान तो तू सूखे में हा का दादी। कहलखन कि बेटा सबसे पहले तू भोजन करा खा। भोजन पोता के बना के खिलखन नहनलखन गुरु भाई बहना और छोटा छोटा फोटो हले छोटा छोटा में पोता के जे देखलखन कि देखा बेटा तोहरा के माय से हम चुप के चोरा के हम रख लेनू हन कि हमरा की दूगो पोता है हम देखते रहा तोहरा के मम्मी पापा हमरा धक्का मार के भाग गेलो आ कहलको कि तू डाइन है तो बेटा चला तोहरा के सब कुछ देखेबो। ले गलखन गुरु भाई बहना अपना जगह जमीन पूरा देखलखन कि बेटा यह तोहरा के पापा मम्मी बेच दिलको खेतवा बेग में एक बेग ले गेलो हल पैसा हमरा के धक्का मार दिलको। हम कहली बेटिया बेटा कि तोहर औरत के कपड़ो फीच देबो बर्तनो मान देबो झाड़ू पोछा मार देबो भोजन भी बना देबो आ तोहर औरत सुते लगतो तभी पैर दबा देबो ले चला बेटा हमरा ना ले गलखन तोहर पापा ना ले गेलो बेटा। जे कह दिलखन गुरु भाई बहना कहलखन कि ठीक। गुरु भाई बहना पोता दोनों के बढ़िया स्कूल में नाम लिखा दिलखन रानी लिखा के बढ़िया से दादी पोता खुशी खुशी से अपन खा हखान रहल कर हखान। गुरु भाई बहना ओने राजा रानी झाड़ू पोछा मार के एलखान और दरबानी करके राजा साहेब ओने एलखान अपन डेरा देखा खान त सारा कपड़ा टैची के बीगल है अब बीगल है के सारा कपड़ा टैची के। अब तो राजा रानी के हवास गुम गल हो गेल कि बाप रे हमारे बेटा ना है कोई साधु लेके भाग गेल कि कोई ठाकिया लेके भाग गेल कि कहाँ बेटा हमार चल गेल। अब राजा रानी खोजते खोजते तो परेशान हो गल खान ना मिलल खान। अब बेचारा के खाए तक के कुछ ना रहल। अब का करखन हिम्मत ना पड़े कि बेटा के अपन त्याग के अपन काम करके कमाऊँ खाऊँ रहूँ। ना लगल गुरु भाई बहना, नहीं लगल गुरु भाई बहना। ता अब कहलखन कि रानी की ए जी अब चला एक दिन अपन गांव पर। कहलखन माई के हम का कहम? कहलखन कि कहबी माई के तोहर की सुना ना माई जे हम बेटा के बढ़िया स्कूल में नाम लिखा दिली है, छुट्टी मास्टर ना दिलको है, ओहे चलते हम चले लिए है। कहलखन अच्छा चला। ता कुछ ना पैसा रहल गुरु भाई बहना टिकट कटावे लगी, जे कुछ गला में रानी के रहल गहना, जे कहलखन ये जिला गहनवा ये वाला बेच देही आ बेच के टिकटवा कटा के चला घरे, अब तो नहीं मिला है खुनता। तब कहलखन कि वही गुरु बाबा हलखान, ओहे साधु बाबा गुरु भाई बहना जे माना कर हलखन कि ना जा बेटा ना जा बेटा, वही साधु बाबा से का पूछा खन शिव गुरु साधु के रूप में फिन मिल गल खन ओकरा के राजा रानी के। कहलखन कि ए बाबा एगो सगुन जरी निकाला तो बाबा, हमरा के दूगो बेटा हले, कोई ठकिया लेके भाग गेल कि कोई फुसला के लेके भाग गेल कि बेटा हमर कहाँ चल गेल बाबा साधु बाबा जरी बढ़िया सगुन निकाल दा। तब कहलखन कि सगुन तोहरा के आहो बबुआ माना में कैलियौ से मातु जाहु ना, ओ जे होइलै सुगानमा खेलैलकै रानी ना, ओ जे होई गेलै सुगानमा खेलैलकै रानी ना, खेलैलकै रानी लालानमा से पिलैलकै से दूधवा से मिनटे मिनटे ना, आ बाबुआ तेलावा लगैलकै से मिनटे मिनटे ना, जब हमारा के बाबुआ के मुँह में सूखी जाई तैसे बाबुआ के ना, हमें मिनटे मिनटे दूधवा पिलाएबे कैली ना, मिनटे मिनटे आहो बाबुआ तेलावा लगैला को से छोड़ी के राना, तू माता के रा छोड़ी के जे चाली अइला ना। कहलखन गुरु भाई बहना की मिनटे मिनटे तोहरा के दूध पिलेलको तेल लगेलको बच्चो दूध पिला देलको, जे दूध तो असूल ना कैला हाल, तोहरा तो माना ना कैलियो हाल कि तू मत जा मत जा, त माई के अपन लेके जा। त माई अपना बेटा के दर्द कैसन होबै बाबू, उसने बेटा तोहरा के हको, अब तोहरा के कैसन दर्द बुझाल करे बेटा के बारे में, तोहरा के कितना बार बार माना कैलियल। वही गुरु बाबा ही, ओहे साधु बाबा हम हियो, साधु बाबा जे माना कराली वही साधु बाबा ही, तो तोरा माना कैलियल ना कि ना जा बाबू, तोहरा के बड़ी दुख से पोसल पालन कैलको हाल, तोरा 9 महीना कोख में सैतलको, तोरा दूध पिलेलको मिनटे मिनटे तोहरा के माई तेल लगेलको कि कितना जल्दी हमर बाबू जवान हो जाके, कि हमरा के दुख वीरान हो जाके। अजय तू कहला कि हमरा के घर के मैटर है बाबा, तो हम समझ लेबै, तू ज्यादे मत बोला। तब हमरा का कहा हका। अब देखू बेटा कि अपना बेटा के दर्द कैसन रहा है, वो दर्द बुझा हो तोरा के, अब बुझावा हमरा का पत्रा देखे कहा का हम पत्रा देखियो। जे कहलखन गुरु भाई बहना वही साधु बाबा। अब तो राजा रानी दोनों तड़पते तड़पते आ रहल खन, हाँ गाड़ी चढ़ गेलखन गुरु भाई बहना, चढ़ गेलखन, चढ़ के चल की यहाँ अपन घर आबा खन ता का करल करखन दोनों पोता बूढ़ी मामा के एक गो पैर दाबल कर खान। अब बूढ़ी मामा बहुत सुंदर सुंदर खिस्सा करल कर खान, पोता के सुनावल करा खाना, दोनों पोता गोड़ मंजल करा खन, उखर के पैर दावल करा खन गुरु भाई बहना, दावल करा खन जोने से उनकर माता पिता एलखान। अब बेटा के चाटा उसा के मारे लगल खान, क्या रे तू कहाँ से कहाँ चले ले हैं। कहलखन कि पिताजी चाटा बंद करा, उलट के चाटा लग जैतो। हमरा सब गांव के आदमी कह दिलको कि दादी तोहरा के कितना दुख करके एगो बेटा पोसल के हल, अजे लाती मार के धक्का मार के सब चल गला। हमरा के दादी कितना दुख कैलक हल, आ जे तू दुख के ना समझला वही दुख हो तोहरा पर चलेली, त कहाँ से तू खोजेला चलेलू? उल्टा चाटा लग जैतो। बूढ़ी मामा उरानी उठ के अब बेपोता के दोनों हाथ धर लेलखन, कहलखन बेटा ऐसन पापा मम्मी से बात ना बोला, गंदा बात मत बोला कि चाटा लगा देली। गुरु भाई बहना रानी का कहलखन कि बेटा के एक लोटा पानी दिलखन, गोड़ धोलखन, झट सनी चाय बनाकन बेटा पुथू के दे दिलखन कि बेटा गाड़ी पर थकल फेदा लैला हा, तू चाय पीला। आ झट झट खाना बना दिलखन रानी, आ बना के बेटा के पुथू के स्नान करेला दिलखन कि ला नहाला, जरी गाड़ी पर अला तो तोहरा के थकल हको देह, जे नहा के भोजन करा या आराम करा। गुरु भाई बहना अब बेटा पुथू के तो लाज के मारल, का उ चाय पीथान आ का स्नान करथान। माई के गोड़ पर गिर गलखन कि माई हम तोहरा से माफी मांगे लायक हम ना हियो, हम बहुत भारी पाप कैलियो कि तोहरा के ढकेल के चल गेलियो, यही हमरा सब फल मिल गेलो। पुतहू भी रानी के गोड़ धर लेलखान आ धर के माफी मांगे लगलखन कि सास माई बहुत गलती कैलियो, जान करनी हम कैनू, जान हम भरनी पा गेनू, हम ई महल के रानी हनु आ जे हम झाड़ू पोछा मारली, हमरा के पति जी दरबानी हमरा ही दूसरा कोई खटा हले, जब हम दूसरा कोई की ही दरबानी खटनू। जे कहा दलखन गुरु भाई बहना माफी मांग लेलखन, आ माफी मांग लेलखन गुरु भाई बहना बेटा पुथू आ मांग के आ कहलखन कि बहुत गलती कैलियो माता जी, बहुत माफी मांगे लायक हम ना हूँ, कैसे माफी तोहरा से हम मांगू। अब रानी बेटा पुथू के पकड़ के गला लगा लेलखन, कहलखन कि बेटा ऐसन परिवार में होवा बेटा, कोई बात नहीं है बेटा, सब खैया पिया आ बढ़िया से खुशहाली से रहिया बेटा, कोई दिक्कत वाला बात ना हलै। हम महादेव से विनती करते रहा हली कि महादेव हमरा के बेटा पुथू पोता जहाँ है जहाँ जहाँ खुशी से रहे, हमर पुथू के मांग भरल रहे, गोद भरल रहे, हमारे बेटा पोता के एगो रोमा ना भांगे पुतहू के, हम महादेव से विनती करते रहली बेटा कोई बात ना हको। खुशी खुशी से रहे लगलखन गुरु भाई बहना। कहलखन कि होई गेलै सुगनमा खेलैली हमें लाला से दुखावा करीना, हमें पोसालियै हमें लाला नमा से दुखावा करीना, मिनटे मिनटे बाबुआ के दूधवा हमें पिलैलियै से मिनटे मिनटे ना, बाबुआ के तेलवा लगैलियै से मिनटे मिनटे ना, बाबुआ के हम जे आचारा से झकालियै से कोई नाही ना, बाबुआ के नजरिया हमर लगाबै से कोई नाही ना। कहलखन कि बेटा बहुत दुख से पोसलियो, मिनटे मिनटे दूध पी लेलियो, मिनटे मिनटे बेटा तेल लगेलियो, आज आचरा से बेटा तोहरा के झाँक के रखा हलियो कि कोई न हमारा बाबू के राजा के महाराजा के महल में चल आवत तो कोई नजर लगा लेत, सात महल के भीतर रखा लूं बाबू, कोई बात ना हो बेटा, अब तू रहा खा जुड़ा। अब तो गुरु भाई बहना कुल प्राणी एक साथ हो गलखन गुरु भाई बहना। अब रानी बेचारी महादेव से विनती करे लगलखन कि आ महादेव हमरा उम्र हो गल तोहरा ही आवे के, हमरा ला जगह खाली रखा। महादेव से विनती करे लगलखन गुरु भाई बहना। अब बूढ़ी मामा इतना विनती कैलखन हुनका के देहांत हो गलखन। बूढ़ी मामा रानी देहांत हो गलखन। महादेव आके खुद हाथ पकड़ के लेके चल गलखन कि हमर शिष्या है, हाथ पकड़ के ले के चल गलखन गुरु भाई बहना, शिवलोक लेके चल गलखन। या रानी के यहाँ मट्टी पड़ल रह गेल। अब तो सबसे गांव हाहाकार हो गल कि बाट रे बाट रानी मर गलखिन मर गलखिन। सबसे मिल जुल हो गलखन, मिलन हो गली, बेटा चलेलखन, पुथू चलेलखन, पोता चलेलखन, सब खुशी से रहे लगलखन। रहे लगलखन ता रानी लगी चंदन के लकड़ी कटल शमशान लेके चल गलखन गुरु भाई बहना। उनका के कर्मठ करे लगलखन रानी के। तब गुरु भाई बहना बेचारी तो बहुत असरा लगा के बेटा के पोसल खान, लेकिन बेटा पुथू के बात पर बम्बई शहर चल गल खान लेके। लेकिन गर कमाइबा ना था एक बेग पैसवा से का हो तो बैठ के चार परानी बम्बई ऐसा शहर में खाना छोटा मोटा बात है गुरु भाई बहना। तब गुरु भाई बहना नदी जावे खलखल रहे तब गोता मारा तो निकलता है खलखल धारा में, अदी जो था पानी रह गल गुरु भाई बहना तब गोता मार के डुबकी मार के अपना निकल जात। तब गुरु भाई बहना ऐसा काम ना करे कि जे कहलक जे बात सुन के हम कर लेनू, ई बात जे बोलल कोई आदमी जे कर लेनू कि ठीक बात है ना। कभी आत्मा से पूछना है गुरु भाई बहना कि सही बात है गलती बात है, आत्मो भी जवाब दे है गुरु भाई बहना। ये भी बात ना है कि आत्मा ना कहा है, आत्मा से जब जवाब ले है तो जवाब आत्मा बता दे है। ता अपनो मन में सोच के कुछ ऊंच नीच बात करना चाहिए गुरु भाई बहना, ई ना कि कोई कहला कि ऐसे चलना है तो ऐसे चलना है ना। वो राजा साहेब के बेटा राजकुमार हले जे औरत के बात पर लेके चल गए बम्बई शहर में। मन में ना सोचलखन कि हमरा के माई के इतना दुख से पोसला खा, हम कहाँ चल जो माई के अपन छोड़ के। तो अपन खलखल धारा चलल कर ओहे खलखल धारा में अपन औरत बेटा के लेके चल गल खान। तो दुख कितना केलखान रानी केलखान कि बेटे पुथू केलखान। तब सुख पर चल एलखन गुरु भाई बहना, अपन जगह पर एलखन ता सुखी करे लगल खान। राजा साहेब के बेटा पुतहू पोता सुखी अपना जीवन बितावे लगल खान। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल ता वीडियो के लाइक करिया और सब्सक्राइब करिया, कमेंट में हर हर महादेव घर घर महादेव लिख दिया गुरु भाई बहना जरूर।